भाई सबसे नमस्कार। हमारे पब्लिक जितना है संता पब्लिक जितना है सबसे नमस्कार। हमारे वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो। एक कजरी गीत सुनाने जा रही हूँ, जैसा हो कमेंट करके ज़रूर बताना। इतना दिन भैया बंद कह रहे तबीयत नहीं सही रहा, मतलब बंद नहीं कह रहे, छोटा वाला बनावत रहे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। हुआ टिकवा भी चाथी, हुआ टिकवा भी चाथी, पतियादार देवर तोहई ले के परे। पहिरऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। हुआ नथिया भी चाथी, हुआ नथिया भी चाथी, पतियादार देवर तोहई ले के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई सुतई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। हुआ हरवा भी चाथी, हुआ हरवा भी चाथी, पतियादार देवर तोहई ले के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। हुआ कर धन भी चाथी, हुआ कर धन भी चाथी, पतियादार देवर तोहई ले के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। कलकत्ता में दोहरी बाजार देवर तोहई जाई के परे। हुआ छगला भी चाथी, हुआ छगला भी चाथी, पतियादार देवर तोहई ले के परे। पहिनऊ पहिनऊ न भौजी दिल खोल से जरिया तोहई आवई के परे। हेलो दोस्तों, यूट्यूब भाई, सब कोई फैमिली, सब जनता से हाथ जोड़ के था है कि आप सबको लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना, कमेंट करना, जैसा ही कजरी गीत हमारा लगा। सबसे बाय बाय, मिलेंगे अगले ब्लॉग में।